जय धरम। तो एन नम्है कुँड़ुख़ भइयोर ने एदा बेद्दोन कि इन्ना जान्हो मानिका लातेहार जो नम्है झारखंड नुम रई, ई झारखंड इन्ना पहान बाबा जगलाल उराँव आस, पहान बाबा शिवलाल उराँव रअस आस एकासे चाला तुसा गही पूजा नना लक्करस और पूजा नंजका गही बाद में इस्ते के लिए अम्मेन होरमर बढ़िया से होओर। तो एन्ने नमा गे इन्ना शुरुआत मान मंजकी रई आ पद्दन ता आलारिन इस वीडियो के माध्यम से बओन कि इन्ना जो प्रार्थना जो सभा गुट्ठी मनी या नम्है जो बृहस्पतिवार की उल्ला जो पूजा पाठ मनी, अइय्या पूजा नन्ना ती पहले अम्मे जो होओर एकस्ती के लिए होना की जरूरत मल्ला, नमा गे एन्नेम चाला तुसन ती होत, तो अदी गही जो अच्छाई और अदी गही सच्चाई और अदी गही जो ईमानदारी और चाला आयो गही धर्मेस गही और पुरखर गही जो कृपा और जो दुआ मनी अदिन ने ननर आरिम अख़नर से लगर इन्ना गुट्ठी अगर शुरुआत मान भी नंजकादर तो एन चितरंजन उराँव जरूर एन निमन बओन कि नीम एन्ने शुरुआत ननके। इन्ना सचमुच नम्है समाज ता आलर धर्म गही रस्ता तरा, प्रेम गही रस्ता तरा, अच्छाई गही और सच्चाई गही रस्ता तरा और प्राकृतिक गही सोच के अनुसार लगातार आगे परदनू रअनर से चलते एन बओन चाहन कि अपना अपना निंदा शिकायत और तमाम तरह गही जो आलोचना रई अबड़ा गुट्ठिन हुरमिन अम्बर की नमा गे पवित्रता गही रस्ता नू एकना रई, हिसंगा, पोटंगा, जलन, ये तमाम तरह गही रई, अबड़ा समस्या हुरमी समाप्त नन्ना रई। तो जय सरना, जय सरना, जय सरना। जय धरम। जय धरम। तो एंग्है कुँड़ुख़ समाज ता भइयोर इन्ना नम्है धरम बहिन रई आद संदेश चिआ बेद्दा लगी, अदिगे संदेशन मेना और ई संदेशन अमल नन्ना की जरूरत रई। तो तेंगा मइय्याँ निंग्है सरना ती और निंग्है डाड़ी कोबिन ती। लालमणि उराँव, पद्दा ही नामे जान्हो, पंचायत हूँ जान्हो, और जिला लातेहार रई, प्रखंड मनिका रई। तो एन एंग्है समाजन एन पहले होरमर बरआ लगियर, होरमर बरआ लगियर, एंगा लग्गी कि लास्ट नू एनिम बरचका रअदन होते। एंगा बहुत दुख तकलीफ रहचा, बहुत दुख तकलीफ रहचा, अन्नु हूँ एन मा बरआ लक्कन। एका तरह पूर्बे, पछिमे, उत्तरे, दखने, सौंसे एन कुद्दकन, गड्डी, डिप्पा, टोड़ंग, हुरमी, हुरमी नदी नाल बड़ी पार नंजकन। लेकिन अन्नु हूँ एन ठीक मा मना लक्कन। तो एंगन इसला समाज ता आलर दिम बाचर कि नीन बड़ी भटंगारआ लगदी, से नीन नम्है समाज अम्बर की नीन अतरा इतरा मना लगदी, तो नीन नम्है समाज नू बरर की एरय कि निंग्है दुख वास्तव नू अतरा इतरा मना लगी का सही रास्ता नू बरआ लगदी, से बरअर की एरय। तो एन बहुत पहले अलखा लक्कन कि आलर बड़ी हन्ने अपन समाज अम्बर की, अरे हन्ने दोसर दोसर समाज नू एन का लगदन, और होरमर अपन समाज नू बरआ लगनर, तो एंगा लगुन एन्दरा होआ लगी अतरा इतरा से एन सोचआ लक्कन बहुत, लेकिन अन्नु हूँ एन विश्वास एन हूँ मा नना लक्कन। लेकिन आलारिन एरते, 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 तो सकीला मया हूँ बड़ी बीमार रहचा, बहुत आधा अतरा इतरा मंजा। तो अदिनिम एरर की एन सोचकन कि जब अदी हाँ कोहाँ बीमारी रई, तो एन हूँ कालर की एरदन। तो एंग्है मया रहचा, अक्कुन हूँ मया दिम इज्जकी रई आरती कुमारी। तो अदिगे बड़ी बीमारी मना लिया, खूब मना लगिया। स्कूल काला लगिया, उहाँ माख़ा बीरी हूँ 12 1 बजे बेहोश मना कालिया स्कूल नू। तो एन खूब बआ लक्कन कि हे भगवान, एंगन एन्देर लगुन सताबआ लगदी। एन्ने बआ बआ एन खूब चींख़ा अलखा लक्कन। तो एंगन एंग्है समाज ता आलर बाचर कि नीन नम्है समाज नू बरर की एरय, निंगा लगुन एकदम ठीक मना कालो, एकदम ठीक मना कालो, अतरा इतरा अम्बे भटंगारय। तो एन समाज गही कत्थन मेनर की एन फिर अक्कुन समाज नू एन बरचकन, तो चाला टोंका नू बरआ हेलरकन, बरते, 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 अन्नु एंगा लगुन विश्वास बड़ी उल्ला मा लग्गलिया, मा लग्गलिया। एन तब फिर सोचकन कि खैर कोई बात मल्ला, एन चाला आयो ही खेड्ड नू खतरा लगेन तो जरूर एंगन चाला आयो सेवा ननो, जरूर एरो, जरूर दया चिओ, जरूर शक्ति चिओ। तो अक्कुन एंग्है मया हूँ बढ़िया रई और एन हूँ पूरा आर परिवार बढ़िया रअदम और अक्कुन एम बढ़िया नीक सुख से रआ लगदम। और अक्कुन एन चाला आयो मया सेवा नन्दन, लेकिन एन एकसन बाहरे पोलदन काला, एन ओतखे आलिन रएन, तो एन एकसन हूँ पोलदन काला, लेकिन एन जब भी एन 24 घंटा चाला आयो मइय्याँ ही एन नामे नू नन्दन और ध्यान नू रअदन। तो आगुने गे नम्है समाज मा अम्बना चाही और नेका गेम भी विश्वास तुरंत मा ख़क्खरई, धीरे धीरे, धीरे धीरे एन्दरा नीम भी, एन्दरा नीम भी बेद्दा गे रई तो अइय्या लगुन आसरा एरा गेम पड़ारई। तो से चलते नमन समाज आलर तारिन बअदन कि नम्है धीरे धीरे हुरमी रीति रिवाज मतलब भुलुरते काला लगी। तो नम्है समाज नू बरा और पहले ता डहरेन और कत्थन सोचआ कि नम्है पहले ता पुरखा पचबालर एकासे चलरआ लगियर और एकासे नना लगियर, लेकिन नम्है बीच बीच नू गड़बड़रा केरका रहचर। तो अक्कुन समाज जब चलरआ हेलरा, चरियो कोड़ा नू चलरआ हेलरा, तो अक्कु धीरे धीरे नम्है समाजन सुधरारआ लगी और सुधरारओ कालो। आगुने गे नम्है समाजन इकला हूँ अमके अम्बा, एकसन भी कालोर, पढ़ोर लिखोर, एकसन भी नौकरी चाकरी कालोर, लेकिन नम्है धरम एकदम एकसन रआ, असन नम्है धरमन नामे नना, चाला आयो, धर्मे बाबासिन नामे नना, एकदम नम्है चाला आयो असन रई, एकसन नामे ननो, असन नम्है चाला आयो रई। एन बड़ी, एन दुख तकलीफ नंजका रअदन, एन अक्कुन चाला आयो नामे नन्दन, एंगा एकदम लोल खतरा हेलरई, तो इन्दम बअर की एन जय धर्मेस, जय जोहार, जय झारखंड। एन इन्दम बअर की कत्थन। से ले एन हूँ बअदन लगातार कि नम्है चाला नू हुरमी रई, नम्है धरम नू हुरमी रई, विश्वास नड़के तेरा बिना मतलब कि जो भटकाव रई, आ भटकरा, भटकरा नम्है समाज ता जो धर्म रई, अदिन नामिम नुकसान नन्दत और नामिम नम्है अपना समाज गही मतलब दुश्मन टाइप गही मंजकत केरकत। तो सचमुच ई धर्म बहिन गही नीम संदेशन मेनके और अपना धर्म नू पक्का विश्वास ननके, कच्चा अमके विश्वास नना। बहुत सारे आलर उल्टा सीधा अनाप शनाप बअर की भड़कोर, अनाप शनाप बअर की निंग्है और एंग्है गा कुँड़ुख़र गे ऐसे भी खेबदा कच्चा रई, नीकिम भी भड़कार की उल्टा सीधा ननर चिनर। से ले ई संदेशन मेना और होरमर दला और सही रास्ता नू बरा। ताकि जय सरना। जय सरना। जय सरना। जय सरना।